जोहार सबे मन के गौड़ लगिला। आज के फिर एक नवा आलोचना में चलली ही। तो जदिव हानि के देखाल सुनाल पुराना है के किंतु हमनी नतून करके विस्तारित तो जाने की चेष्टा कर भाई। तो ব্যাপার হতে একটা থারি हमनी देखे पावा थी। से थारी में साजाल है, तेल सिंदूर है, चिरोनी है, थारीटा सुंदर करके साजाल है। 3टा माटी के खुटी है। तो 3टा माटी के खुटी कहाँ से आलाई বা থারিটাই कहाँ से आले कौन जान साजा होले थारीटा। तो এই থারি हमनिकेर साजा होएला बाड़का महिमान বা गड़ धोए कहिला সেই टाइमे किंतु সেই दिने साजा होएला थारीटा। तखन माई बाप मन जाए ना तेल पानी चुआए गतर भुइयार काहे सामधी जोड़े लागुन घाड़टार मिलाई लागुन। तो तखन এই 3টা খুঁটি দেওয়া হয়েলা। তাহলে 3টা খুঁটি কিন্তু 3টা দিন তেল পানি চুয়াবাই। কে কে চুয়াবাই? একটা চুয়াই বেটাকের বাপ, প্রথমে বেটাকের বাপ চুয়াই, শেখার পরে চুয়াই বিটিকের বাপ, শেখার পরে কিন্তু একটা সাক্ষী চুয়াই। সাক্ষীটা কে हुई? সাক্ষীটা জানে যে घर में बिहा हुआ थे से मानकर जाने शरीक ना হয়, दूसरा कोनो शरीक হয় 10 भाई के नामे ও কিন্তু চুয়াই নিজের গতর ভুইয়ার কাহি ও সাক্ষী হিসাবে তেল পানিটা চুয়াই। সে লাগুন 3 ঝানকের 3টা খুঁটি। এই খুঁটি তখন এই তেল পানি চুয়া হয়ে গেলেই কিন্তু এই খুঁটি মানে ফের পয়সা रहेला হিসাবে 5 দেওয়া উচিত। কিন্তু চারানা তো হেরায় গেলেই তো এখানে 1 টাকা 2 টাকা दे দেওয়ায় না। तीनों খুঁটি में पैसा रही আর তেল रही। এই পয়সা ধোয়াল তেল देके তেল পানি চুয়া হয়েলা। তো সাজা হই হানিকে রুজান আর এই থারিটা চালই बड़का महिमान से एकदम बिहा बाड़ी माने माड़वा गोड़ा में चलेवी। এই তেলকে तखन भौजीमान दीदीमान माखाई हबाय, माखाई मुखुई के এই काकई में काकई हबाय यही सिंदूर मान के लागाबाय, लागाय लुगुई के तारपरे कांसा उठाबाय। এই থারিটা আবার ইজান से चल जाई एकदम सभा में जखान बारतिया टारतिया घूर के आबाय বা যখন মনে কর सभा बैसाबाय बिहा हो गए सभा बैसाबाय तखन এই থারিটা फिर আবার सभा में जाए। सभा में जाए के बर बाबू कनिया मैया तारपर आबार सबके तेल टेल माखबाय, थरे मरे ढुलिया टुलिया मानकेও माख देबाय। तारपरे इकार कामटा सिराई ताও নাই सिराई এই খুঁটি 3টাকের ফের কাম রাই যায়। এই খুঁটি 3টা কাকার বাই एक्चुअली नियम हुआ थे এই খুঁটি 3টা में दाना भात रिंधा हुई। तो যাই হোক সবে মান